अन्य को कमेंट करया पाई जमा चेष्टा कर काना समस्त तो बापार सर्वनाश नु आशा जीवन भाई मैं कथा सुनी आगे की चली जीवन कोन ना सुनी रागी भी कहीं की सेदिन रामचंद्र अयोध्यार राजा ही थांते हेले नियतिर विचित्र नियम पाइला हेले रामचंद्र राजा हेलेनी हेले सन्यासी किंतु सेद्रा जदि रामचंद्र भरत कथा को मानि तांते ताहे को सन्यासी हमें को पड़ नथंदा बरम राजा सिंहासन से भोग करि थांते मो मतरे रामन को परि कथा खुतवा लोक माने निहाती गोटे गोटे बोका निजे को पंडित सदी अन्य को मूर्खा भाबे संपूर्ण भूल तमे ध्यान को देखो मु देखा कर चली गेली अरे बाबा मो डाड तुमके एठी राखि नाहती मो डाड को बहाना करी मु तुमके एठी राखि अरे ते मिछ बोल कोन दरकार दिला ठीक अछि कोन कहिबार अछि कह नहीं माने मो कोन कहतले कि तमे जदि मो प्रस्ताव रे राजी हे जानतो सारा जीवन तुमे आराम रे रहंतो तमरा प्रस्ताव पुनी सारा जीवन आराम रहिबी अरे कोन कहिबार अछि तो कह नहीं माने मो कोन कहतले कि तमे स्त्रिया को छाड़ी मोते बाहा हेई जा स्त्रिया अपेक्षा मो तुमको बहुत भलो पाए विश्वास करो मो सोनी तमे भलवर जानछ मो हृदय स्त्रिया को देई सारिछि ए जीवन भाई कोन अछि से स्त्रिया पाखरे जहा मो पाखरे नाही मो कोन सुंदरी नु सुंदर सुंदर आकृति नथा सोनी था हृदय रे सेति पय तो अपूर्व सुंदर परास फूल के देवता को पूजा कार्य लागि पारे ना ए जीवन भाई तमरो मन रखिबा उचित मु सॉरी सेक्सी सॉरी मो देहरे चलुची बंधी मु ततबले चाहे ता पाए आओ जदि न पाए ताहले मु तको कहारी होबा को दिएगी तमर से दिया को जोर करे मु म हृदय मंदिर भीतर मुस्तान हो देबी ए जीवन भाई कमल कमल सोनी छाड़े कोती सोनी कोला ए रास्केलटा मते एकुटिया भाई ए बळत्कार करिबा को चेष्टा कर मते विश्वास करूं तो नॉनसेंस तोरे इतिहास तू मोर घर भीतर पसे मोर दिया को बळत्कार करि उद्यम करूछु विश्वास करूं सर मु अपन शिष्य के कोसी मुर्का को करिवे मते विश्वास करूं तो अंकल विश्वास करूं कोण है अंकल आपण सालवा की मारछंती काई कोण करती से सुनिबा ये रास्केलटा मो घर भीतर पसी मो दिया को नाही अंकल सालवा पर विश्वास से कोदा भी तो तळू को खसी जाई परिबो नाही अरे कोण कहिलो तळू को खसी पारिबो रे बापा जहार निरीह लोक मानकर कोटी कोटी टंका ठकी देला ता पुआ एमिति करिवनी ता कथा तमे विश्वास करिवनी चंद्र सूर्य पछे मिछ होई पारंती हेले सत्यव्रत महापात्र कहार टंका को ठकी नहीं पारिबेनी आओ ये टीवी पेपर ये मीडिया मिछ सब मिछ ए सत मिछ आडुल नहीं केही जणे निश्चित ए काम करूची अंकल ओ गोटे यारी तुमको ज्वाई करिवार स्वप्न देखुथिला तो सॉरी अंकल ज्वाई हमार स्वप्न वो केबे नथिला आजि मध्य नाही से घर दादा मु खाइछि
पुओ बोली स्नेह ममता पाइछि सेतिକି ମୋ ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ। ତା ଛଡା ଅଙ୍କଲ ଆପଣ ତ ମୋ ବାପାଙ୍କର ବନ୍ଧୁ, ଆପଣ କଣ ବିଶ୍ୱାସ କରୁଛନ୍ତି? ବନ୍ଧୁ ଥିଲି କିନ୍ତୁ ଏବେ ନୁହେଁ। ଗୋଟାଏ ଚୋର ସହିତ ମୋର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। କହୁଛନ୍ତି ଅଙ୍କଲ ଯେତେବେଳେ ଦୁଇ ବନ୍ଧୁ ମିଶି ସାଥିରେ ବିଜନେସ କରୁଥିଲେ ସେତେବେଳେ କଣ ଜାଣିନଥିଲେ ମୋ ବାପା ଜଣେ ଚୋର ବୋଲି? ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତ ଫାଇଲରେ ବାପା ବିନା ଦୁର୍ଦ୍ଧାର ସିଗ୍ନେଚର କରିଦଉଥିଲେ ସେତେବେଳେ କଣ ଜାଣିନଥିଲେ ଚୋର ବୋଲି? ଅଙ୍କଲ ମତେ ଲାଗୁଛି ଚିଟ୍ ଫଣ୍ଡ କମ୍ପାନୀ ବାପା ଖୋଲି ନାହାନ୍ତି, ଖୋଲିଛନ୍ତି ଆପଣ। ଆସିଯାଉ ସତ ମିଛଟା ଠିକ ଜଣା ପଡିଯିବ ବାବା। ସତ ମିଛଟା ଜଣା ପଡିଯିବ। ସତ୍ୟବ୍ରତ ମହାପାତ୍ର ଜେଲ ଯିବା ଏକ କଥାଟା ସତ, ହେଲେ ଜେଲର ଦରଜାଟା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଦିନ ଖୋଲା ରହିଲା ଏ କଥା ଯେମିତି ଭୁଲି ନ ଯାଆନ୍ତି। ତମେ ମତେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରୁଛ? ମନେ ରଖ ମୁଁ ଜହର ଜଗେ ନାଗ ସାପର ଜହର ଠାରୁ ଅଧିକ ଭୟଙ୍କର। ଆଉ ମୁଁ ସେ ସତ୍ୟବ୍ରତ ମହାପାତ୍ର ପରିବାରକୁ ଜାଳି ପୋଡ଼ି ଛାରଖାର କରିପାରିବି। ଆଉ ये इडियट वो घर भीतर बसी वो झील को बलात्कार करने को उद्यम करिछि माने मु एइटा को पिटी पिटी मारी देबी। ए सुनी ନାଇଁ ଅଙ୍କଲ, ଦୋଷ କଲେ ରାଜା ପୁଅ ଦଣ୍ଡ ପାଏ କୋଠିଆ। ଆଉ ଏ ଜୀବନ ରାଜା ପୁଅ ଠାରୁ ବି ବଡ। ମୁଁ ତ ସେ ଘରର ପାଳିତ ପୁଅ, ମାନେ ମୁଁ ସେ ଘରର କୋଠିଆ। ଯଦି ମୋ ସାନ ଭାଇ ଦଣ୍ଡ ଦୋଷ ତାହେଲେ ଆପଣ ମତେ ଦଣ୍ଡ ଦିଅନ୍ତୁ ଅଙ୍କଲ, ମୋ ସାନ ଭାଇ ପିନ୍ଧିବେ। ए थाऊ आओ दया देखबा दरकार नहीं। मु दोष करछि मते दंड दियंतु। ଅଙ୍କଲ ଗାଁରେ ନିଶା ବସିଲେ ପ୍ରଥମେ ଘରର ମୁରବୀକୁ ଡକାଯାଏ। ଆମ ବାପା ଫେରାର ହେଲା ପରେ ଘରର ମୁରବୀ ମୁଁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ମତେ ଦଣ୍ଡ ଦିଅନ୍ତୁ ଅଙ୍କଲ, ଆପଣ ମତେ ଦଣ୍ଡ ଦିଅନ୍ତୁ। भाई प्लीज सत्यव्रत भरी कृतज्ञ दयादर रक्त ये मो घरर चटाण उपरे पड़िले मु बेसी खुशी हेबी। ए सोनी अरे मो हंटोटा नहीं आता। ए सोनी ନା ଭାଇ ମୁଁ ତ ବଡ ଭାଇ ନା, ମୁଁ ଏଠି ଯାହା ହେଇଛି ମୁଁ ବୁଝିବି, ତୁ ଚାଲି ଯା। प्लीज मते बुझियो चेष्टा कर। ଆରେ ଜୀବନ ତୁ ଯଦି ଭାବୁଛୁ ଭାଇ। ଆମ ଭିତରେ କିଛି ଗୋଟେ ସମ୍ପର୍କ ଅଛି ଭାଇ, please। ତାହେଲେ ସେ ସମ୍ପର୍କର ନିୟମ ଭାଇ। ତୁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲ। please। ଏ ଜୀବନ ତୁ ସିନା 7 ମିନିଟିଆ ହେଲେ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡେଇ ଶୋଇଯିବୁ, ଭାଇ। ହେଲେ ଆମ ବାପା ना भाई ବାପା ଶୋଇପାରିବେ ତ? ना ଭାଇ। ଆରେ ଏ ଜୀବନ ମୁଁ ତ ହେଲି ଗୋଟେ ବାହାରର ମଣିଷ, ବଂଶ ମର୍ଯ୍ୟାଦା ମୋର କୋଉଠୁ ଆସିଲା ରେ? ଆରେ ଏ ଜୀବନ ମତେ ବାଡେଇ ବାଡେଇ ମାରିଦେଲ, ତୋ ପାଇଁ ସବୁ ସହିଯିବି ରେ। ତୁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲି ଭାଇ, ଭାଇ, ଭାଇ। ଚାଲି ଯା। ଭାଇ।